व्हाट्सअप गाइस, कैसे हैं आप सभी लोग। आई होप आप लोग बहुत अच्छे होंगे। तो आज हम खेलने जा रहे हैं एक्सट्रीम कार ड्राइविंग न्यू वर्जन। तो चलो खेलेंगे इसको और देखेंगे इस गेम में बहुत सारे चेंजेस आ चुके हैं। तो चलो अपने गेम का स्टार्ट खेलते हैं चलो। और जिनने भी चैनल को सब्सक्राइब नहीं करा है जो सब्सक्राइब कर दीजिएगा और इस वीडियो को ज़रूर लाइक कर दीजिएगा। तो चलते हैं अपने गेम की तरफ से, चलो खेलते हैं अपना गेम। लेट्स गो। Yeniden doğdum, sanki her şey kayboldu. Çok derin hislerim var. Omzum yükle doldu ama bende vazgeçmek yoktu. Bitmedi, bitmedi, bitirmedi. Ben özel değilim ya da öyle bir şey ama sen varken hep böyle hissettim, böyle hissettim. Yanan her şey görünmüyor olmalı, bunu sen de hatırlarsın da artık böyle hissettim. Ben özel değilim ya da öyle bir şey ama sen varken hep böyle hissettim, böyle hissettim. Yanan her şey görünmüyor olmalı, bunu sen de hatırlarsın da artık तो गाइस आज की इस वाली वीडियो में इतना ही। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए बाय। और हाँ, चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलना। बाय।